ए गुरु बाबा तोरे चरण माथे नवामोगा जुड़ी मिली सब लैका सिया तोरे सादा के ध्वजा लहराऊंगा। बोले परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। आज 18 दिसंबर मनाथन हो चढ़ा के झंडल साता मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा, मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा। मंगल होते गाँव गाँव होते गाँव गाँव जगह जगह माले में तोरना पंथी मंगल होते गाँव गाँव होते गाँव गाँव जगह जगह माले में तोरना होते गाँव गाँव होते गाँव गाँव ले में तोरना होते गाँव गाँव होते गाँव गाँव चरण में माथे नवाथन हो, चरण में माथे नवाथन हो लगा के चंदन साता मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा, मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा। जुरे हमें नरे औ नारी खीरे काले बधाई सजाए है थारी गाँव भर जुरे हमें नरे औ नारी खीरे काले बधाई सजाए है थारी नरे औ नारी सजाए है थारी नरे औ नारी सजाए है थारी भावे भावे आरती उतारो हो, भावे भावे आरती उतारो हो महंगू बाबा के लाला मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा, मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा। प्रसाद चढ़े नरियर भेला तोरे दर्शन बर लगे हवे मेला पान प्रसाद चढ़े नरियर भेला तोरे दर्शन बर लगे हवे मेला नरियर भेला लगे हवे मेला नरियर भेला लगे हवे मेला जन्म जयंती मनाथन हो, जन्म जयंती मनाथन हो सत्य के पुजारी सत्यनानी राजा मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा।
ललसाता। मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा। मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा। मोला दर्शन दे दे हो गुरु बाबा, मोला दर्शन दे दे हो घासी बाबा। स्वरांजलि स्टूडियो, नेमीचंद गली नंबर 2, गंजपारा, रायपुर।